भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया। खेसारी लाल यादव पूरा भारत हिला के रख देले बाड़े। काहे कि भैया खेसारी लाल यादव ऐसन चैनल से गाना गेले बाड़े, ऐसन कंपनी लॉन्च कैले बाड़े, पहला गाना लावेला और पहला गाना सुपर हिट हो जाला। क्या बात कर रहे हैं? सड़िया का प्लेट गाना का नाम रहेला, पहला वीडियो रहेला और पहले वीडियो में भैया 20,000 सब्सक्राइबर आ जाला, धमाल मच जाला भैया, बवाल हो जाला। और दूसरी बात ये भाई खेसारी लाल यादव का डांस के लिए बाड़े, का रोमांस के लिए बाड़े ई गनमा में। अब भैया हो ई गनमा में व्यू आ गए बा 1,80,000 भी पार कर गए बा व्यू और 10,000 कमेंट आयल बा। बहुत बड़ा बात होवेला भैया। शुरू में गाना आवेला, शुरू में कंपनी खड़ा होवेला और तुरंत हल्का मच जावे तो भैया तहलका तो मचबे न करी। ट्रेंडिंग स्टार काहे नाम रखा गया बा भैया हो। और दूसरी बात यह खेसारी लाल यादव ई गनमा में बहुत गुस्सा भी हो रहे बाड़े अपने घरवाली के ऊपर। खेसारी लाल यादव इस बात पे गुस्सा हो रहे बाड़े काहे कि खेसारी लाल यादव के घरवाली खूब मेकअप कर रहे बाड़ी, खूब समय लगा रहे बाड़ी और खेसारी लाल यादव देखते देखते अपन हाथ मल रहे बाड़े और मलते मलते कर रहे बाड़े। देख तोर ई रहन देख के हमार दिमाग सनक रहे बा, तो ये से कहता नहीं फटाफट कर, नहीं तो हम कुछ भी कर ले। तो भैया गनमा के आगे बोल रही है कि लड़की कहता रही का करी करे जा, जे साड़ी का पल्लू है बार बार सड़क जाता तो ऐसा करी ना ये पिनिया हमार सड़िया में लगा दी। भैया ऐसे ने गाना बहुत अच्छा अंदाज में गनमा जाके देखिए, हमरो प्यार दुलार दी और नया बने तो चैनल को लाइक सब्सक्राइब कर ली भैया। आरजे म्यूजिक पे गनमा आयल बा। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।